सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अनलॉक 3.0 के गाइडलाइन जारी कर देवल गेल हे। रात के कर्फ्यू में ढील देवल गेल हे। School, college, cinema hall, metro पर अभी लगल रहत रोक। 34 बच्छर बाद देश में नया शिक्षा नीति लागू करल गेल। अब मानव संसाधन मंत्रालय के नाम शिक्षा मंत्रालय हो। जीडीपी के 6% शिक्षा पर खर्च कैल जाए। 10+2 के जगह पर अब नया कोर्स 5+3+3+4 के व्यवस्था रहा। क्लास 1 से 5 तक लइकन क्षेत्रीय भाषा में पढ़ाई कर सका था। अयोध्या में राम मंदिर के साथे साथे भव्य मस्जिद के भी निर्माण करावल जाए। जफर फारूकी बनावल गेलन है मस्जिद बनावे ले ट्रस्ट के अध्यक्ष। अंबाला एयरबेस पर उतरल 5 गो लड़ाकू राफेल विमान। देश भर में कोरोना मरीज के संख्या 15,82,871 तक पहुंच गई। अब ले 34,995 आदमी के जहां कोरोना से मौत हो लगे, वहीं 10,20,260 आदमी कोरोना से ठीक भी फैल का है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 45,919 तक पहुंच गया है। बिहार में 273 आदमी के कोरोना से मौत होलक है त 30,504 आदमी ठीक भी होलन है। सुशांत सिंह राजपूत मामला के जांच सीबीआई से न करावल जाए, ये बात कहलन है महाराष्ट्र के गृह मंत्री देशमुख। राजस्थान विधानसभा के सत्र राज्यपाल 14 अगस्त से बुलौलन है। छत्तीसगढ़ में माता कौशल्या के मंदिर रामपुर में स्थित है। कल छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री परिवार सहित कौशल्या मंदिर में गेलन आओ एक सौंदर्यीकरण करे के ऐलान कैला। मालजोली आसाम में 100 के संख्या में हाथी सब धूप में एने ओने भटकई रहला। रेलवे के टिकट ना बिके से एगो अनुमान लगावल गेल है कि 35 से 40 हजार करोड़ के नुकसान होए। पटना के फतुहा में ऑक्सीजन सिलेंडर बैंक खोलल गेल है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,70,32,178 तक पहुंच गया। अब ले 6,66,070 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 1,05,56,658 आदमी ठीक भी होलन है। इटली में कोरोना के चलते 15 सितंबर तक इमरजेंसी लागू रहा। कोरोना संक्रमण के बीच मक्का मदीना में हज यात्रा के शुरुआत हो गया। लोग सोशल डिस्टेंसिंग के सख्ती से पालन कर रहे हैं। पिछलका बच्छर 25 लाख से बेसी लोग हज में शामिल होलन हल, बाकी ई बच्छर कोरोना के चलते 10,000 हाजी के हज करे के अनुमति भेटायल है। ईरान कैलक युद्धाभ्यास, उ अमेरिकी एयरक्राफ्ट के डम्मी के अपन मिसाइल से मार गिरौल। उत्तर कोरियाई तानाशाह किम जोंग उन अपन सैन्य अधिकारी सभे के पिस्तौल भेंट कैला। ब्राजील के दलदली इलाका में आग लगल है। मॉरिशस में मॉरिशस के पीएम के साथे मिलके भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन वहां के सुप्रीम कोर्ट के नया भवन के उद्घाटन। सुप्रीम कोर्ट के नया भवन बनावे में भारत सहयोग कैलक है। सिंगापुर में भारतीय मूल के प्रीतम सिंह विपक्ष के नेता चुनल गेलन है। श्री विष्णुपद मंदिर सहित दोसर मंदिर में आज से झूलनोत्सव महोत्सव शुरू है। मानस मंच और निराला साहित्य परिषद के तत्वावधान में कल मनावल गए ऑनलाइन तुलसी जयंती। ऑनलाइन कवि सभे अपन कविता के पाठ भी कैलका। बथानी अनुमंडल पहुंचलन गया के जिलाधिकारी अभिषेक सिंह। ऊ पदाधिकारी सभे के आवश्यक निर्देश देलन। और कुछ खेल के समाचार। न्यूयॉर्क के टाइम्स स्क्वायर पर नेस्टेड बिल बोर्ड पर मोहन बगान देश के पहला क्लब बनल। लीजेंड्स शतरंज टूर्नामेंट्स में विश्वनाथन आनंद के सातवीं बेर हार के मुंह देखे पड़ल। पाक सीरीज लेल इंग्लैंड टीम में कोई बदलाव न करल जाए। इंग्लैंड के गेंदबाज स्टुअर्ट ब्रॉड लेलन 500 विकेट। आउ जहां तक मौसम के सवाल है, बिहार और आसाम के कैकन जिला में बाढ़ से स्थिति गंभीर बनल है। दिल्ली एनसीआर, केरल सहित देश के अन्य जगह पर बारिश होवे के उम्मीद है। मानसून अभी सक्रिय है। और अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मास्क के प्रयोग हर हालत में करते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चले चले अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।